औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह के बाबरकत नाम के साथ शुरू करता हूँ जो दिलों के हाल बेहतर जानता है। मेरी तरफ से देखती आंखों सुनते कानों सबको अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। लाखों करोड़ों दरूद व सलाम आकाए दो आलम खातमुन नबीयीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे, आपकी आल पाक पे, सहाबाए कराम पे, औलियाए कराम पे। दरूद व सलाम के बाद मेरा आज का मौजू है इस्तीफ़ा देने वाले जजों की इस्तीफ़ा देने के पीछे क्या वजह थी। वो पूरी तहकीक करके पूरे प्रूफ के साथ सबूतों के साथ मैं बताऊंगा कि किस वजह से वो इस्तीफ़ा देने पे मजबूर थे। उसके बाद केपी के गवर्नमेंट में को पेशावर हाई कोर्ट की जानब से फैसला दिया गया है कि वो सरकारी वसाइल, सरकारी मशीनरी, सरकारी पैसा सियासी जलसों जुलूसों और धरनों में इस्तेमाल ना करें बल्कि अवाम के ऊपर लगाएं। ये किस वजह से वहाँ की गवर्नमेंट, वहाँ की हाई कोर्ट को, पेशावर हाई कोर्ट को, जहाँ पे ज़्यादातर उनके ही लगाए हुए सियासी जज हैं, उनको मजबूर होके ये फैसला देना पड़ा, इस पे बताऊंगा। तो सबसे पहले आप सबसे बस एक ही अपील है, देखें ये मेरे अकेले का चैनल नहीं है, ये हम सब का चैनल है, ये आप सब का चैनल है। हम सब एक ग्रुप हैं, एक फैमिली है। जो मेरी वीडियोस देखते हैं, पूरी दुनिया से पसंद करते हैं, उनका मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ। वो अपना कीमती टाइम निकालते हैं, वीडियोस भी देखते हैं, उस पर कमेंट्स भी करते हैं, सब्सक्राइब भी चैनल को करते हैं। तो आपसे सबसे भी अपील है कि वीडियोस पूरी देखा करें, स्किप ना किया करें, 10-15 मिनट निकाल लिया करें 24 घंटों में से, कोई फ़र्क नहीं पड़ता है। हक सच बताने वाले अब बहुत थोड़े से रह गए हैं, इनकी कदर करें। फितनों का दौर है, आखिरी वक्त चल रहा है, तो उसके बाद ग्रुपों में शेयर भी कर दिया करें और प्रॉपर तरीके से चैनल सब्सक्राइब किया करें, वरना सुपर कंप्यूटर आपको डिलीट कर देगा। प्रॉपर तरीका क्या है कि पहले 2-3 मिनट वीडियो देखें, उसके बाद लाइक करें, फिर कमेंट्स करें और फिर चैनल सब्सक्राइब करके घंटी के बटन को ऑल पे पुश कर दें। जिन जिन लोगों ने मेरे चैनल को सब्सक्राइब किया है, अल्लाह उनकी दुनिया और आखिरत दोनों बेहतर कर दे। जिन्होंने नहीं किया, अल्लाह उनकी भी दुनिया और आखिरत दोनों बेहतर कर दे, आमीन। और अब आप देखें कि किस तरीके से ये किया गया है, बेबस किया गया है। हाँ, केपी के हाई कोर्ट को किस तरीके से बेबस किया गया है कि उन्हें मजबूर होके ये फैसला देना पड़ा। रिट दायर हुई थी कि ये सियासी मकासद के लिए, क्योंकि उनकी ज़्यादातर मशीनरी अभी भी वफाक के पास जब्त हुई पड़ी है, जो कि उन्होंने इस्लामाबाद चढ़ाई के वक्त इस्तेमाल की थी। उसमें 1122 की गाड़ियाँ भी हैं, इसके अलावा फायर ब्रिगेड की गाड़ियां हैं, सरकारी करेने हैं, मतलब जितनी भी सरकारी मशीनरी अवाम पे इस्तेमाल होनी चाहिए थी, वो उन्होंने अपनी सियासत में इस्तेमाल की, गंडापुर ने। ये इतने गलीज गंदे लोग हैं। और एक चरसी शराबी गया और दूसरा आ गया कौन, अफगानी। ये सोहेल अफरीदी जो है ना, ये नाम का अफरीदी है, ये अफगानी है, ये पाकिस्तानी है ही नहीं है। जाली शनाख्ती कार्ड, जाली वो पासपोर्ट बनवा के बैठा हुआ है। पैदाइश उसकी इधर की है, लेकिन इसका बाप अफगानी है, माँ अलबत्ता पेशावर की थी, इतना मुझे मालूमात हुई है। तो इसका भी वही हाल है। अब देखें, ये परसों चौथ की बात है कि जब इन्होंने कौमी असम्बली में जिरगा बुलाया
اور جب قومی ترانہ بجایا گیا تو ترانے کی کتنی توہین کی گئی. وہ جو 8-10 افغانی انہوں نے لا کے بٹھائے ہوئے تھے، انہوں نے وہ کھڑے ہی نہیں ہوئے، ترانہ چلتا رہا، وہ بیٹھے رہے بڑے سکون سے. توہین کی انہوں نے ترانے کی. اور اس کے بعد اب آپ دیکھیں کہ اب پابندی لگ گئی ہے، اب کہاں تک یہ عمل کرتے ہیں. لیکن گورنمنٹ کو عدلیہ کو کرانا آتا ہے، وہ کرا لیں گے. پشاور ہائی کورٹ نے اگر فیصلہ دیا ہے نا تو اس پہ عمل درآمد بھی انشاءاللہ وہ کرائے گی اور وفاق کے تھرو کرائے گی، کیونکہ عدالتوں کے پاس یہ بھی اختیار ہوتا ہے کہ وہ ضرورت پڑنے پہ فوج کو بھی حکم دے سکتے ہیں کہ اس پہ عمل درآمد کروایا جائے. اور جب فوج کو حکم دیا جائے گا تو ان کو نانی یاد آ جائے گی پھر. تو اب جو 2 ججوں نے استعفیٰ دیا ہے، جسٹس منصور علی شاہ صاحب اور جسٹس اظہر من اللہ صاحب نے. اظہر من اللہ تو خیر شروع سے ہی مشکوک بندہ تھا، یہ پہلے پیپلز پارٹی میں تھا، اس کے بعد پھر پیپلز پارٹی سے سفارشی کروا کے تو جج بن گیا. اور اس کے بعد پھر اس نے کوشش کی نون لیگ کی بھی حمایت حاصل کرنے کی. جب وہاں اس کی دال نہیں گلی تو یہ پی ٹی آئی میں پھر شامل ہو گیا. یہ سیاسی جج تھے، سیاسی فیصلے کرنے والے. تو ان کو اصل میں یہ خطرہ تھا کہ اگر یہ جو وفاقی آئینی عدالت بنی ہے نا، وفاقی آئینی کورٹ بنی ہے نا، تو اس میں پہلے 5-6 ججوں کو لگایا جائے گا. تو اس کے بعد انہیں یہ خطرہ تھا کہ ہم دونوں کو بھی لگا دیا جائے گا اور ہمارا نمبر 7واں 8واں یا 9واں 10واں ہوگا. 13 جج پورے ہونے ہیں تو ہم تو بہت جونیئر ہو جائیں گے پھر وہاں جا کے. یہ خطرہ ان کو تھا، اس وجہ سے یہ استعفیٰ دے گئے ہیں. اور اس کے علاوہ انہیں یہ بھی خطرہ تھا کہ جو نوٹ کھائے ہوئے ہیں وہ ان کی تعداد خربوں میں. پی ٹی آئی کے فیصلے ایسے ہی نہیں ہوتے تھے. پی ٹی آئی والوں سے جتنا انہوں نے مال کمایا ہے، عالمی طاقتوں سے جتنا مال کمایا ہے نا، وہ ہضم کرنے کے لیے انہیں بھاگنا پڑا. ورنہ اگر وہ حق سچ پہ ہوتے نا تو بندہ ڈٹ جاتا ہے. پھر یہ وہی کینگرو کوٹس ہے نا جنہوں نے ذوالفقار علی بھٹو کو پھانسی دے کے بعد میں کہہ دیا تھا کہ بھائی ہم سے غلط فیصلہ ہو گیا. نواز شریف کو چلتی حکومت اس کی ختم کر کے بیٹے سے تنخواہ نہ لینے کا بہانہ بنا کے گھر بھیج دیا گیا. بعد میں کہا جی غلط فیصلہ ہو گیا. تو غلط فیصلہ صحیح کیا کون سا تھا تم لوگوں نے 78 سالوں میں؟ اب اگر تم لوگوں کو رائے راست پہ لایا گیا ہے تو کیا ہوا؟ چند ایک وکلا شور شرابہ کریں گے کچھ دنوں کے لیے، پھر وہ بھی ٹھوس ہو جائیں گے، کیونکہ بکاؤ جو وکیل ہیں ان کی تعداد بہت تھوڑی ہے. جو ایماندار وکیل ہیں وہ اکثریت میں ہیں اور وہ ان کے ساتھ نہیں ہیں. یہ وہی پی ٹی آئی کے وکیل ہیں، جیسے وہاں کے پی کے میں پیسے تقسیم کیے سہیل آفریدی نے اور ووٹ اس کے مخالف کو پڑے، تو احمد خان گروپ بری طرح شکست کھا گیا تھا کے پی کے سے بھی. تو اب یہ سیاسی جج گئے ہیں تو اب انشاءاللہ سفارشی جج گئے ہیں. ابھی 2 جج اور جائیں گے، جسٹس عائشہ ملک اور جسٹس منیب. یہ دونوں بھی سفارشی اس کے فیض امید کے لگائے ہوئے ہیں. دونوں کے اسناد جعلی ہیں، یہ بھی میں آپ لوگوں کو آج بتا دوں. جسٹس منیب کے اسناد بھی جعلی ہیں اور جسٹس عائشہ ملک جو ہے نا اس نے تو وکالت ایک دن بھی نہیں کی. حالانکہ اس کے لیے ضروری ہے جج بننے کے لیے کہ پہلے وکیل ہونا چاہیے، وکالت کرنی چاہیے. یہ اس نے ایک دن بھی وکالت نہیں کیا. میں لکھ کے دینے کو تیار ہوں، چیلنج کرتا ہوں کسی بھی کورٹ میں وہ مجھے بلا دے، میں ثبوت دے دوں گا. ایک دن بھی اس نے وکالت کی نہیں. نہ یہ وکیل ہے، وکیل نہیں ہے، یہ ڈائریکٹ سفارشی ہے. جہاں پہ وکیل پڑھتے تھے یہ اس کالج میں نائب قاصد کے طور پہ چائے بناتی تھی.
ये फैज हमीद के ही करामात थी कि वो चाय बनाने वालों को भी पकड़ के जज लगा देता था। अब अपने अंजाम को पहुंचने वाला है, उसका भी वो फैसला हो चुका हुआ है, फैसला महफूज हो चुका है। आज सुनाया जाए, कल सुनाया जाए, इंशाअल्लाह अपने अंजाम को पहुंचेगा वो भी। और इसके अलावा अभी जो तरमीम हुई है ना, इसमें यूथियो गौर से सुन लो कि ये 2035 तक इंशाअल्लाह हाफिज साहब कहीं भी नहीं जा रहे, इनका नए सिरे से शुरू हो गया है। 5 साल, ये 5 साल ये करेंगे, 5 साल की फिर एक्सटेंशन मिल जाएगी, 10 साल, 25 और 10 35, 2035 तक ये कहीं भी नहीं जाएंगे। 2035 तक इंशाल्लाह बन जाएगा सी पैक। ये चाइना ने लिखवा के लिया हुआ है कि भाई जब तक सी पैक कंप्लीट नहीं हो जाता है, कारखाने फैक्ट्रियां पाकिस्तान शिफ्ट नहीं हो जाती हैं, वो रनिंग में नहीं आ जाती हैं, उस वक्त तक हाफिज साहब को ही लगाया जाए, क्योंकि ये मुल्क के वफादार हैं। वरना कोई अमरीकी टाउट आ गया तो उसने तो आके सी पैक ही बंद कर देना, जैसे वो पहले जितने भी आते रहे हैं। वो 78 सालों में टाउट ही आए हैं ना सारे। उन्होंने कभी मुल्क का सोचा ही नहीं, उन्होंने सिर्फ अपने सोचा। रिटायर्ड होने के बाद क्यों बाहर भाग जाते थे कि उनको पहले से ही नेशनलिटियां मिल चुकी होती थी कि भाई मुल्क के लिए कुछ नहीं करना, ना कोई फैक्ट्री कारखाना लगने देना है, और आपने वजीर आजम को कशकोल पकड़ा के पूरी दुनिया से भीख मंगवानी है। तो हमारी देख लें पहले क्या पोजीशन थी और अब क्या पोजीशन। अब पूरी दुनिया हमारी इज्जत करती है, किस वजह से कि अब हम भिखारी नहीं रहे हैं, अब हम सर ऊंट उठा के चलने वाले हैं, खुददार हो गए हैं। और ये हाफिज साहब की करामात हैं, जिन्होंने मुल्क का सोचा है, अपनी ज़ात का नहीं सोचा। तो बाकी यूथड़ों की तो कोई बात ही ना करे ना, ये तो गोबर का वो, ये और हिंदू एक ही नस्ल है। जैसे हिंदू को भी पता है कि भाई दूध पीना है और पेशाब फेंकना है, वो दूध जाके उसके ऊपर पत्थर के ऊपर फेंक देते हैं और पेशाब पी रहे होते हैं। ये वही नस्ल है, इनका दिमाग है ही नहीं है। तो इसके साथ ही मैं इजाज़त चाहूँगा। अल्लाह हाफिज़। कल का व्लॉग इंशाअल्लाह बहुत हट के होगा और बहुत तफसील से होगा। अल्लाह हाफिज़।